ಮ್ಯೂಟ್ ಲೈವ್ ಸಪೋರ್ಟ್ ಮಲ್ಪ್ಲೆ ಮಾತೆರ್ಲ ಪೂರ ಸಪೋರ್ಟ್ ಮಲ್ತು ಪೋಲಿ ಮ್ಯೂಟ್ ಲೈವ್ ದೀತಿನಿ ಅದು. ಹಾಯ್ ಹಾಯ್ ಮಾತೆರ್ಲ ಹಾಯ್. ಅಯ್ಯೋ ದೇವ. മനസ്സാണ്ടേ മനസ്സാട്ടല്ലേ ಅನ್ಮ್ಯೂಟ್ ಲೈವ್ ದಿವರೆ ಬರ್ತೀನಿ ಎಂಕ್ ಎಂಕ್ ನಿದ್ರೆ ಅನ್ಪುಂಡು ನಿಕುಲು ಸಪೋರ್ಟ್ ಮಲ್ತು ಪೋಲೆ ಎಲ್ಲ ಕಾಣೆ ಬರ್ಪೇನ್. ಓಕೆ ಬಾಯ್ ಮಾತೆರ್ಲ ಸಪೋರ್ಟ್ ಮಲ್ಪುನಕುಲು ಪಾತೆರ್ಲೆ ಪೂರೆಲ್ಲ ಎಲ್ಲ ಕಾಂಡೆ ಎನ್ ಮಾಡ್ಡೆ ಬರ್ಪೆ ಏಲ ಬೇಜಾರ್ ಮಲ್ಪೊಚ್ಚಿ ನಿಜ್ಜಿಯೆ ಸಂಪತ್ ಜೆಪ್ಪುಂಡನೆ ಯಾನ್ ಜಸ್ಟ್ ಇಂಚನೆ ಮ್ಯೂಟ್ ದೀಕ ಅಂದ್ ಐ ಕೊಂತ ದೀಕ ಅಂದ್ ಬತ್ತೀನಿ ಅಂಜಿ. ಓಕೆ ಬಾಯ್ ಗುಡ್ ನೈಟ್ ಗುಡ್ ನೈಟ್ ಗುಡ್ ನೈಟ್ ಮಾ. ದಾದ ಸ್ಪೆಷಲ್ ಅಕ್ಕ ದಾಲೆಜ್ಜಿ ಚೈತ್ರ ದಾಲ ಸ್ಪೆಷಲ್ ಇಜ್ಜಿ ಪೂರ ಜೀಗಿದೆ ಇತ್ತೇನ್ ಬೊಬ್ಬೆ ಪಂಡ ಪೂರ ಲಕ್ಕುವೆನ್ ಹಾ. ಹಾ ಜೈಫರ್ ಮಾರ್ಜಿ ವೆಲ್ಕಮ್ ವೆಲ್ಕಮ್ ओ बहन जयफर मार्जी म्यूट लाइव है अभी म्यूट रखूंगी मैं आप सपोर्ट कीजिए वरा చెప్పుని बाय बाय संपत बाय चैत्रा बाय हेमंत बाय जय परमार जी सपोर्ट कीजिए म्यूट लाइव है आप सब सपोर्ट कीजिए. बाय रक्षित बाय सुमक्का बाय सुजाता सिस बाय सिंपल ഞാൻ చెప్పును पूरा सपोर्ट मल्लवा माते ले कांडे पतिक्कु है नहीं बात करते हैं. हाँ ओके बाय बाय बाय. वो जय परमार जी म्यूट लाइव है आप सपोर्ट मैसेज डालिए सपोर्ट कीजिए. ಹೇಮಂತ್ ಅವು ಈಗ ದೊಡ್ಡಪ್ಪ ಓಕೆ ಎಂಚಲ್ಲ ಹುಷಾರ್ಲೆ ಚೈತ್ರ ಹುಷಾರ್ಲೆ ಯಾನ್ ಮ್ಯೂಟ್ ಲೈವ್ ದಿವರೆ ಬರ್ತೀನಿ ನಿಗುಲ್ ಪಾತೆರ್ನ ತುನಕೆಂಕ್ ಅಚ್ಚೆ ಎಲ್ಲ ಕಾಣೆ ತಿಕ್ಕು ಓಕೆ ಬಾಯ್. ಮೆಸೇಜ್ ತೂಪುಲೆ ಈ ಎಲ್ಲ ಸ್ಕಿಪ್ ಮಾಡಿ ಸಂಪತ್ ಜಪ್ಪುನು ಗಂಟೆ ಪತ್ತಂಜಾಡು ದೀಪ ಎತ್ತುತ್ತೆ ಮೊಡೆ ದೀಪಿನಿ ಅವಲ್ದಿಲ್ಲ ಹಾ ಅಲ್ಪದಿಲ್ಲ ಹಾ ಹಾ ಸರಿ ಸರಿ. वंते बोलिए क्या बोलूं संपत जी मुझे तो वो तुलु और ये कन्नड़ नहीं आता है मैं हिंदी से ही बात करती हूँ आप सब लोग को हिंदी में आप भी हिंदी में बोलो संपत ये मैं आपका मैसेज नहीं पढ़ूंगी मैं हिंदी में बोलती हूँ. हेमंत तुम हिंदी में बोलो
वाला साढ़े हाँ मेरा खाना हो गया गणेश जी, आपका हो गया खाना? क्या स्पेशल? ये म्यूट लाइव है, आप सब लोग सपोर्ट कीजिए, सपोर्ट मैसेज डालिए आप सब लोग। मैं अभी सो जाती हूँ। బర్పుజింది కల్పుడు ఎనలక కల్పుడు బట్లరింది. सब लोग वो सपोर्ट मैसेज डालिए। मैं सो जाती हूँ, कल सुबह 8 बजे मैं लाइव में आऊंगी। तुम सब लोग आ जाना उधर लाइव में। हाँ, दादा काजीपू है, काजीपू कोरी लेके आए थे, मैंने बनाया कोरी। नाना जेपुन मार रहा वंद मलिका सिस म्यूट लाइव, आप सपोर्ट कीजिए मलिका सिस, आप मैसेज डालकर सपोर्ट कीजिए। हाँ, ये म्यूट लाइव है। कुडला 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 इल्ल कुडला म्यूट लाइव है, सपोर्ट कीजिए। कुडलाड सुरतकल। गुड नाइट संपत, गुड नाइट मलिका सिस, पूरी गुड नाइट, ओके बाय। सपोर्ट कीजिए, म्यूट लाइव है, सपोर्ट सपोर्ट, प्लीज सपोर्ट।
रंजित म्यूट लाइव सपोर्ट कीजिए, सपोर्ट कीजिए।